नमस्ते प्रणाम। हम बानी आप सबके भाई गीतकार राइटर हरे राम यादव। आज काफ़ी दिन के बाद आप सबके बीच में एगो वीडियो बना रहल बानी। ये अच्छा ना कहा वीडियो के माध्यम से आप सबके सूचना देवे के चाहतानी कि आज से कुछ दिन पहले एगो गाना गइल रहनी एसपी संदीप के माध्यम से। एसपी संदीप ऑफिशियल और स्पेशल पर वो अपलोड बा गाना। बहुत तमाम चैनल पर गाना अपलोड बा। हमार ढोरी दूध के कटोरी है एसपी संदीप और सृष्टि भारती के आवाज़ में। जौन गाना के टीएफ कंपनी के द्वारा क्लेम लगावल जा रहा बा और धमकी तमाम वहाँ से आ रहा बा। कॉल रिकॉर्ड्स सब बहुत ज़्यादा बाटे। आप सबके सुनाइब जा। कहल जाता कि मतलब उतारा न तो गाना के न तो स्ट्राइक मारब चैनल पर। हमनी के काफ़ी दिन के बाद गाना एगो वायरल होता तो ओकरा पे ब्लेम लगावल जाता और कहीं ना कहीं नीचा गिरावे के प्रयास कइल जाता। तो ई ना होखे के चाही। आप सब सपोर्ट करी। अभी तक मने देखी अभी आगे का होता, जैसे होता आप सबके बताइब जा। उन्हें से हमेशा कॉल आ रहा बा कि 10 मिनट के टाइम दिया था, 10 मिनट के टाइम दिया था, हटा लगाना के न तो स्ट्राइक मारब, ये करब वो करब, हमेशा खातिर ब्लॉक कर देम चैनल ई उ। तो ये सब ना हो के चाहिए। छोट कलाकार के हमनी के बहुत ज़्यादा अपन कहाँ से पैसा अपन उपाय करके लगावता, आदमी इन्वेस्ट करता, जब कमाई के बारी आवता तो हमेशा केहू ना केहू पैर खींचता। ये सब अच्छा नहीं होत हमनी के संगे। और अभी तक मतलब ये सब बात बा। अब तमाम आगे का बात हमार ढोरी दूध के कटोरी ये सब एल्बम के नाम बा। ये गाना के बारे में जो भी आगे नोटिफिकेशन आवता का होता आगे आप सबके बीच ज़रूर बताइब। तब तक आप सब सर्च करी या सुनी। आप सबके बीच बहुत जल्द रिकॉर्डिंग भी पेश करब। नमस्कार, प्रणाम।